ਨੇ ਆਪਣੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਹੌਸਲਾ ਦੇਵੇਗਾ ਅਤੇ ਉਹ ਆਪਣੇ ਦੁਖੀ ਲੋਕਾਂ ਉੱਤੇ ਦਇਆ ਕਰੇਗਾ। ਪਰ ਯਰੂਸ਼ਲਮ ਦੇ ਲੋਕ ਬੋਲੇ, ਪ੍ਰਭੂ ਨੇ ਸਾਨੂੰ ਤਿਆਗ ਦਿੱਤਾ ਹੈ, ਉਹ ਸਾਨੂੰ ਭੁੱਲ ਗਿਆ ਹੈ। ਪ੍ਰਭੂ ਨੇ ਉੱਤਰ ਦਿੱਤਾ ਕਿ ਕੋਈ ਮਾਂ ਆਪਣੇ ਪੁੱਤ ਦੇ ਜਾਇ ਨੂੰ ਭੁੱਲ ਸਕਦੀ ਹੈ ਅਤੇ ਉਸ ਨੂੰ ਪਿਆਰ ਕਰਨ ਤੋਂ ਇਨਕਾਰ ਕਰ ਸਕਦੀ ਹੈ। ਬੇਸ਼ੱਕ ਇੱਕ ਮਾਂ ਆਪਣੇ ਬੱਚੇ ਨੂੰ ਭੁੱਲ ਜਾਵੇ, ਪਰ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਕਦੀ ਨਹੀਂ ਭੁੱਲਾਂਗਾ। ਇਹ ਪ੍ਰਭੂ ਦੀ ਬਾਣੀ ਹੈ। ਕਿਉਂ ਜੋ ਇਹ ਮੇਰਾ ਵਧਨ ਹੈ ਜਿਹੜੇ ਤੁਹਾਡੇ ਲਈ ਕੁਰਬਾਨ ਕੀਤਾ ਜਾਵੇਗਾ। ਏ ਮੇਰੇ ਪ੍ਰਭੂ, ਏ ਮੇਰੇ ਖੁਦਾ। ਵਰਗਾ ਨੀ ਨਾ ਗੁਰੂ ਰਿਤਾਰੇ।
प्रभु ने उत्तर
ਕਿ ਕੋਈ ਮਾਂ ਆਪਣੇ ਪੁੱਤ ਦੇ ਜਾਇ ਨੂੰ ਭੁੱਲ ਸਕਦੀ ਹੈ ਅਤੇ ਉਸ ਨੂੰ ਪਿਆਰ ਕਰਨ ਤੋਂ ਇਨਕਾਰ ਕਰ ਸਕਦੀ ਹੈ। ਬੇਸ਼ੱਕ ਇੱਕ ਮਾਂ ਆਪਣੇ ਬੱਚੇ ਨੂੰ ਭੁੱਲ ਜਾਵੇ, ਪਰ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਕਦੀ ਨਹੀਂ ਭੁੱਲਾਂਗਾ। ਇਹ ਪ੍ਰਭੂ ਦੀ ਬਾਣੀ ਹੈ। ਮੈਂ
ਜਿਸੇ ਜਿਹੜੇ ਸਰਦਾਰੀ ਚੜਾਵਾ ਹੈ ਉਹਨਾਂ ਨੂੰ 10 ਮਿੰਟ ਰੁਕਣਾ ਹੈ। ਹੁਣ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਚੜਾਵੇ ਦੇ ਸਮੇਂ ਤੁਸੀਂ ਮੌਕਾ ਲਓ। ਔਰ ਇਸ ਲਈ ਅਸੀਂ ਇਹ ਵੀ ਸਮਝਦੇ ਹਾਂ ਜੇਕਰ ਤੁਸੀਂ ਚਰਚ ਵਿੱਚ ਖੜ੍ਹੇ ਹੋ ਕੇ ਗੱਲਾਂ ਬਾਤਾਂ ਕਰੇ, ਅਸੀਂ ਇਹ ਸਮਝਦੇ ਹਾਂ ਕਿ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੇ ਲਈ ਅਸੀਂ ਪ੍ਰਾਰਥਨਾ ਕਰਨ ਨੂੰ ਆਇਆ ਹੈ ਉਹਨਾਂ ਦਾ ਸਨਮਾਨ ਨਹੀਂ ਕੀਤਾ ਔਰ ਉਹਨਾਂ ਦੇ ਔਰ ਇੱਜ਼ਤ ਨਹੀਂ ਕੀ ਹੈ, ਅਸੀਂ ਬੇਇੱਜ਼ਤੀ ਸਮਝਦੇ ਹਾਂ। ਔਰ ਇਸ ਲਈ ਇੱਕ ਵਾਰ ਤੁਸੀਂ ਚਰਚ ਵਿੱਚ ਆ ਗਿਆ ਹੈ ਔਰ ਖੁਦਾ ਦੇ ਬਹੁਤ ਮੰਦਰ ਵਿੱਚ ਆ ਗਿਆ ਹੈ, ਅਸੀਂ ਇਹ ਵਿਸ਼ਵਾਸ ਕਰਦੇ ਹਾਂ ਇਸ ਪਵਿੱਤਰ ਧਾਮ ਵਿੱਚ ਪ੍ਰਭੂ ਪਰਮੇਸ਼ਵਰ ਔਰ ਵਿਸ਼ੇਸ਼ ਤੌਰ 'ਤੇ ਔਰ ਉਹ ਵਾਸ ਕਰਦਾ ਹੈ, ਫਿਰ ਪ੍ਰਭੂ ਦੀ ਕਰਦੀ ਔਰ ਆਦਰ ਰੱਖਣਾ ਹੈ, ਇੱਜ਼ਤ ਰੱਖਣਾ ਹੈ। ਔਰ ਇਸ ਲਈ ਤੁਸੀਂ ਔਰ ਸਦਾਪੂਰਵਕ ਯਰੂਸ਼ਲਮ ਦੇ ਲਾਗੇ ਸੀ ਲਗਭਗ 2 ਮੀਲ ਦੂਰ, ਅਤੇ ਬਹੁਤ ਸਾਰੇ ਯਹੂਦੀ ਮਾਤਾ ਤੇ ਮਰੀਮ ਕੋਲ ਉਹਨਾਂ ਦੇ ਭਰਾ ਲਈ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਦਿਲਾਸਾ ਦੇਣ ਵਾਸਤੇ ਆਏ ਹੋਏ ਸਨ। ਜਦੋਂ ਮਾਤਾ ਨੇ ਸੁਣਿਆ ਕਿ ਯੇਸੂ ਆ ਰਿਹਾ ਹੈ ਤਾਂ ਉਹ ਜਾ ਕੇ ਉਸ ਨੂੰ ਮਿਲੀ, ਜਦੋਂ ਕਿ ਮਾਰੀਆ ਘਰ ਵਿੱਚ ਹੀ ਬੈਠੀ ਰਹੀ। ਮਾਤਾ ਨੇ ਯੇਸੂ ਨੂੰ ਕਿਹਾ, ਪ੍ਰਭੂ ਜੀ ਜੇਕਰ ਤੁਸੀਂ ਇੱਥੇ ਹੁੰਦੇ ਤਾਂ ਮੇਰਾ ਭਰਾ ਨਾ ਮਰਦਾ, ਪਰ ਹੁਣ ਵੀ ਮੈਂ ਜਾਣਦੀ ਹਾਂ ਕਿ ਜੋ ਕੁਝ ਤੁਸੀਂ ਖੁਦਾ ਵੱਲੋਂ ਮੰਗੋਗੇ ਖੁਦਾ ਤੁਹਾਨੂੰ ਦੇਵੇਗਾ। ਯੇਸੂ ਨੇ ਉਸ ਨੂੰ ਕਿਹਾ, ਤੁਹਾਡਾ ਪ੍ਰਭੂ ਜੀ ਹੋਵੇਗਾ। ਮਾਤਾ ਨੇ ਉਸ ਨੂੰ ਕਿਹਾ, ਮੈਂ ਜਾਣਦੀ ਹਾਂ ਕਿ ਉਹ ਆਖਰੀ ਦਿਨ ਕਿਆਮਤ ਦੇ ਸਮੇਂ ਜੀ ਹੋਵੇਗਾ। ਯੇਸੂ ਨੇ ਉਸ ਨੂੰ ਕਿਹਾ, ਜੀ ਉੱਠਣਾ ਅਤੇ ਜੀਵਨ ਮੈਂ ਹਾਂ, ਜੋ ਮੇਰੇ ਉੱਤੇ ਇਮਾਨ ਰੱਖਦਾ ਹੈ ਬੇਸ਼ੱਕ ਉਹ ਮਰ ਜਾਵੇ ਫਿਰ ਵੀ ਜੀਵੇਗਾ, ਅਤੇ ਜੋ ਕੋਈ ਜਿਉਂਦਾ ਹੈ ਉਹ ਮੇਰੇ ਉੱਤੇ ਇਮਾਨ ਰੱਖਦਾ ਹੈ ਉਹ ਕਦੇ ਨਹੀਂ ਮਰੇਗਾ। ਕੀ ਤੂੰ ਇਸ ਗੱਲ ਨੂੰ ਮੰਨਦੀ ਹੈ? ਮਾਤਾ ਨੇ ਉਸ ਨੂੰ ਕਿਹਾ, ਹਾਂ ਪ੍ਰਭੂ ਜੀ, ਯੇਸੂ ਦਾ ਪਵਿੱਤਰ ਜੀਵ ਹੈ। ਕਿਰਪਾ ਕਰਕੇ ਸਾਰੇ ਬੈਠ ਜਾਈਏ। ਬਾਅਦ ਵਿੱਚ ਸਮਾਂ ਦਿੱਤਾ ਜਾਵੇਗਾ ਸ਼ਰਧਾਂਜਲੀ ਭੇਟ ਚੜਾਉਣ ਲਈ, ਸਾਰੇ ਬੈਠ ਜਾਈਏ। ਇਹ ਰਸਮ ਅਸੀਂ ਬਾਅਦ ਵਿੱਚ ਕਰਦੇ ਹਾਂ। ਕਿ ਸ਼ਰਧਾਂਜਲੀ ਬਾਅਦ 'ਚ ਦਿੱਤੀ ਜਾਏਗੀ, ਹਲੇ ਬੈਠ ਕੇ ਪ੍ਰੇਅਰ ਖੁਦਾ ਦੇ ਵਚਨ ਦੇ ਵਿੱਚ ਆਪਾਂ ਭਾਗ ਲਈਏ, ਸ਼ਰਧਾਂਜਲੀ ਦਾ ਟਾਈਮ ਬਾਅਦ 'ਚ ਰੱਖਿਆ ਜਾਵੇਗਾ। ਅਸੀਂ ਵੇਖਦੇ ਹਾਂ
और मेनू हिंदु नवे रूप वसी और अपने शरीर समेत जिंदा कहते जाएंगे क्योंकि प्रभु यीशु ने शरीर समेत मौत के बाद जिंदा हो गया और इस गल विच असीं विश्वास करते हैं। लेकिन सानू हुण अपने जीवन के बारे थोड़ी और सोचना है। एक इंसान इस दुनिया में अपने मालिक को नंगा पैदा होता है उन्हें ना और कोई नहीं है शायद जुड़वे बहुत सोचता है लेकिन एक इंसान इस दुनिया में अपनी मालिक को नंगा पैदा होता है और उससे जो एक गंदगी है उसी तरह उस व्यक्ति जो पैदा होया है उस इस दुनिया में छड़ के अकेला चले जाना। शुरुआत में जब साढ़े लिए सब तो बड़ी दुनिया अपनी माँ है पिता ही है परिवार है वो बच्चा जो बड़े हो जाता है जो जवान हो जाता है वो भी ब्याह करते हैं वह भी परिवार तो फिर वो बड़े बुजुर्ग हो जाते हैं उन्होंने बच्चे भी ब्याह हो जाते हैं वो भोग दादा या परदादा बन जाते हैं। ये हर इंसान की जिंदगी से और बाद में जो जो इस दुनिया को छड़ के जाने का समा आता है कई लोगों की उम्र 80 साल का और 90 साल का कई ने छोटे उम्र के हो जाते हैं और इसको सब पता नहीं है कि इस दुनिया में जो असी इस दुनिया में छड़ के से कदों जाना है ये सिर्फ रब नु या परमेश्वर से जाना है बाकी सारा सारी गल्ला सानू पता चलता है लेकिन जो सारी वारी आऊंगी वो सानू नहीं पता। अज मेरी वारी कल तुहाड़ी वारी असि क्या इसे तरह की एक कविता अज मेरी वारी कल तुहाड़ी वारी आ गई और सानू भी पता अगे असि यह करते हाँ जो मौत आ जाता है जिसनों असि प्यार किया है जिसने सानू भी प्यार किया है जो वो इस दुनिया को छड़ के चले जाता है जिन्होंने उसको प्यार किया है उन्होंने ना नहीं जाते भावे पत्नी हो गए भावे बच्चे हो गए भावे माँ प्यो हो गए या भैन भरा हो गए और यार दोस्त हो गए वो इकला ही जाना है। लेकिन असी विश्वास करते हाँ साढ़े इस दुनिया में रहते समय कितने कमान के हिसाब सानू खुदा के सामने लेना पड़ता है। संतमती के पाप अच्छी हुई जब अति सजे लोगों और जे सजे हाथ में खड़े रहते लोगों को दस गए तुम सारे खुदा के मुबारक लोग और इसलिए उस राज में प्रवेश करो जेड़े तुम्हारे लिए दुनिया के शुरुआत में तैयार किया गया है तुम मेरे खुशी में शामिल जो मैं प्यासा से तुम मैंने पीने लिए पानी दे जो मैं अजनबी से तुम मेरा स्वागत किया जो मैं खेत में सा उस हिसाब से मेरा पता था जो मैं बीमार सी तुम मैं आके मिलिया अति वो लोग पूछ नहीं प्रभु असि दुआन जो असि जीवन के समय कभी ना मिल गया थोड़े चेहरे का दर्शन ना होया अति फिर असि किवें तुसी कह सकता है जो तुम भुखा से रोटी दिता प्यासा से तुम और पीड़ लिए पानी दिता या नंगा से तुम कपड़े ना कजिया है तो अजनबी से तुम मेरा स्वागत किया या बीमार से आके मेरा पता किया खेल में तुम दूसरी आके मेरा कबर लिया है ये कदों अति प्रभु उन्होंने ये दस जो तुम इन छोटिया के छोटिया एक मदद किया है तुम मेरी मदद किया प्रेस्त रहो हालेलुया प्रेस्त रहो जो तुम इन छोटिया के छोटिया किसी का मदद किया है तुम परमात्मा की मदद किया जो मैं प्यास ਤੁਸੀਂ ਮੈਨੂੰ ਮਿਲ ਰਹੀ ਹੈ ਜਦੋਂ ਮੈਂ ਅੰਦਰ ਹੀ ਸਾਂ ਤੁਸੀਂ ਔਰ ਬਿਮਾਰ ਸਾਂ ਤੁਸੀਂ ਵਿਆਹ ਕੇ ਮੇਰਾ ਪਤਾ ਨਹੀਂ ਉਹ ਲੋਕ ਵੀ ਪੁੱਛਣਗੇ ਪ੍ਰਭੂ ਜੀ ਅਸੀਂ ਤੁਹਾਡੇ ਦਰਸ਼ਨ ਕਦੀ ਵੀ ਨਹੀਂ ਕੀਤਾ ਜੋਗਦੇ ਸਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਨਾ ਦੇਖੇ ਅਤੇ ਪ੍ਰਭੂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਜਵਾਬ ਦੇ ਜਦੋਂ ਤੁਸੀਂ ਇਹਨਾਂ ਛੋਟਿਆਂ ਦੇ ਛੋਟਿਆਂ ਵਿੱਚ ਕਿਸੇ ਦਾ ਇਨਕਾਰ ਇਸ ਲਈ ਅਸੀਂ ਵਿਸ਼ਵਾਸ ਕਰਦੇ ਜਦੋਂ ਇਸ ਦੁਨੀਆ ਵਿੱਚ ਜੀਵਦੇ ਸਮੇਂ ਅਸੀਂ ਜਦੋਂ ਮੇਘੀ ਦਾ ਕੰਮ ਕਰਦਾ ਫੁੱਲ ਦਾ ਕੰਮ ਕਰਦਾ ਹੈ ਪ੍ਰਭੂ ਦਾ ਖੁਸ਼ੀ ਦਾ ਰਸਤਾ ਕੀ ਉਸ ਦਾ ਜ਼ਿੰਦਗੀ ਸਾਨੂੰ ਪਹੁੰਚਦਾ ਹੁਣ ਅੱਜ ਅਸੀਂ ਖਾਸ ਤੌਰ 'ਤੇ ਇਸ ਪਰਿਵਾਰ ਲਈ ਪ੍ਰਾਰਥਨਾ ਕਰਨ ਆਏ ਹਾਂ ਦੁਖੀ ਪਰਿਵਾਰ
और उसने नाम इस सुकुमार में एक बड़ी एक आत्मा की शांति है सारी बड़ी मदद कर सकते असली विश्वास करना है प्रार्थना करनी है प्रभु को दा उसकी सारी प्रार्थना में माफ करें क्योंकि परमेश्वर दयावान है उन्हें माफ करेंगे अति उन्हें हमेशा खुशी गांधी जी ने एक बार अपनी आत्मा को दान किया कि रोटी दिखे फोटो पे महात्मा गांधी की लिखा सी जो मैं कैद में सैं दुख के डोंगाइए डूब जाता जो मैं कैद में सैं दुख के डोंगाइए डूब जाता लेकिन जो मैं दुख के डोंगाइए डूब जाता है मैं कभी आके बाइबल पढ़ गया बाइबल में पढ़ता प्रभु ने उस भले के मैं दुख के डोंगाइए बहुत सारा दर्शा प्रभु ने मैं बहुत सारा दर्शा और बाहरी तौर पर जो परेशानी तकलीफ मैं जीवन में जा सक नहीं पाया है मैं परमेश्वर ने उस बने के आभारी हूं ही इज फॉर द वर्ल्ड माय लाइफ वाज इन एक्सट्रीम डिफिकल्टीज एंड ओकेशनली व्हेन आई वाज इन जेल आई वुड डीपली प्लंज इनटू द सोर्स एंड डिसअपॉइंटमेंट एंड व्हेन आई एम डिसअपॉइंटेड आई टेक द बाइबल and especially you read the Beatitude and that would give me consolation and he knows if this extraordinary tragedies did not give any sare bhaagi aur tor par jo main joy de ki prabhu ko sare prarthna sur ki usse prarthna maaf karke sandha ke ro khuda ne baat kar di gindi vich oh oh bhi ate hamesha prabhu ne pavitra chehre nu aapne samne dekhan nu और स्पर्श कर और ये प्रेरण जोड़ रोग का उसी और वरदान अति नाम बख्शे और असि सारे इस प्रार्थना में शामिल हो रहे उसे उस श्रद्धांजलि भेंट चढ़ाई और खत्म नहीं हुआ प्रार्थना और प्रार्थना शुरुआत है और इसे करके गुरु में थोड़ी अपील करना है थोड़ी देर 15 मिनट और भी तो सिखाते जोड़ के रहना है और ये इस मरे हुए हाथ के लिए इज्जत की और तरीके करना प्राणी का तरीका है और वसी चढ़ावे प्रभु के चित्राइए अपनी प्रार्थना और इस बारे में व्यक्ति ले Oh,
ऐसे दैन्य कर रहे हैं कि जिस तरह एक व्यक्ति उसे प्रभाव रूप के इन नजर में बहुत जो ये साढ़े प्रभु यीशु मसीह का बदन रूप बन जा रहे हैं। रोटी तोड़ी अति आपने चिड़िया ये कहते हुए तो सारे ये लोग देश में चुकाओ क्यों जो ये मेरा बदन है जेड़े कुला दे कुर्बान किया जाएगा। ए मेरे प्रभु ए मेरे खुदा इसे तरह भोजन करने को पूछो उसने प्यादा लिया ब्रेकवार की बात कर दिया प्यारा आप चिड़िया नहीं लगता ये कहते हो तुम सारे ये लोग देश चौकी हो क्यों जो ये मेरे लोगों का प्यारा है वो क्या मास्तु गुणा की माफ के बाहर चल मेरी याद बच्चो ये करिया करो ईमान का पेड़ असी गरीब ना दुआ करते हाँ कि मसीह के बदन के रूप में हिस्सा लेने वाले असी रूप पाप के राम में एक गल चुके ये प्रभु सारी धरती उत्ते फैली हुई अपने कलीसिया की याद कर अति उसने साढ़े संत बाबा फ्रांसिस साढ़े बिशप फ्रैंको अति सारे प्रोग्राम प्यार के सबूत दर्ज कराए गए सारे भैन भरावान भी याद कर जेडे नहीं उठने उम्मीद न सौ गए अति इस पूरा सारिया ने भी जो तेरे रहम में बन गए इन्हों का तो आपके दिन के जान में स्वागत है ये प्रभु असी बैठ करते हाँ साढ़े साथियों के लिए आप ता जो तन कुमारी मरी मुदा ने मां ने ना संत यूसुफ ने ना तेरे तक रसो जाना तेरे अते सारे सजाना जिन्हें ने तेरे विवाह में जो तेरे खुशी दीते हैं असी सभी भी जीवन के वास करने हकदार बन जावे ए प्रभु अपने सेवक बहुत कुछ ने याद किया जिसमें तू ये संसार में जो आपने को बुलाया तो कोई होने लोग जिसम समय जीवन का करेगा अति सारे नाश्वान सभी का अपने दया भी शरीर वाल बना देगा सारे मोहे बच्चे प्रवान भी अति उन सारे लोग जेड़े तेरे उस कर दिया इस संसार में जो चलाना करते हैं मैं अपने राज में चला करता हूँ उतने से तेरी बड़ी शांति खुशी भी सदा निहार रहने का उम्मीद होती है जब तू सारी अखा में चो हरंदुआ पहुंचेगा अति ऐसी तेरों साढ़े गुलाम उसे तेरा बेटा में जिस तरह तू है तद ऐसी सदा ही कर तेरे वाक हो जावे लगातार तेरे सना गावे साढ़े प्रभु यीशु मसीह ने राह की जिस तरह है तो दुनिया में हर चीज का बख्श रहा है उससे मसीह राह की उससे नाल उससे वचन तेनू ये सर्वशक्तिमान बाप रूप बाप के एक गल सब पुस्तक अति दरारी दी जाता है सदा तो सदा एक आमीन। और उस सारे रंग के खुदा बाप के प्रभाव में आसमान के हुए हुए हैं जमीन पे भी हो गए सारे लोग हो गए आसमान।
ਤੇਰੇ ਦਿਆ ਦੇ ਮਾਤਾ ਅਸੀਂ ਹਮੇਸ਼ਾ ਗੁਣਾਂ ਤੋਂ ਮੁਕਤ ਰਹੀਏ ਅਤੇ ਹਰ ਮੁਸੀਬਤ ਤੋਂ ਸੁਖ ਰਹੀਏ ਜਿਵੇਂ ਮੁਬਾਰਕ ਮੇਰੇ ਕਦੇ ਹੋਏ ਅਸੀਂ ਇਸ ਖੁਸ਼ੀ ਸਾਡੇ ਹੱਥ ਦਾ ਲਈ ਔਰਤ ਦੀ ਪੂਰੀ ਕਰਦੇ ਹਾਂ ਇਹ ਪ੍ਰਭੂ ਯੇਸੂ ਮਸੀਹ ਹਾਂ ਤੂੰ ਆਪਣੇ ਰਸੂ ਦਾ ਨਾਮ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਸ਼ਾਂਤੀ ਦਿੰਦਾ ਆਪਣੀ ਸ਼ਾਂਤੀ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਪ੍ਰਦਾਨ ਕਰਦਾ ਤੂੰ ਸਾਡੇ ਗੁਨਾਹਾਂ ਨੂੰ ਨਹੀਂ ਸਗੋਂ ਆਪਣੇ ਕਲੀਸੀਆ ਦੇ ਕਲੀਸੀਆ ਸਦਾ ਸਦਾ ਤੇ ਕਰ ਪ੍ਰਭੂ ਯੇਸੂ ਦੀ ਸ਼ਾਂਤੀ ਸਦਾ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਹੋਵੇ ਅਤੇ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਹੋਵੇ ਸਾਰੇ ਪ੍ਰਾਰਥਨਾ ਦੇ ਵਿੱਚ ਜੁੜਾਂਗੇ ਪ੍ਰਾਰਥਨਾ ਕਰਾਂਗੇ ਮਿਹਰਬਾਨੀ ਕਰਕੇ ਸਾਰੇ ਜਿਹੜੇ ਲਾਗੇ ਯੇਸ਼ੂ
ਜਿਹੜਾ ਸੱਚਮੁੱਚ ਮੇਰੇ ਦਿਲ ਵਿੱਚ ਆਇਆ ਹੈ। ਮੈਂ ਸਾਰਿਆਂ ਫਰਿਸ਼ਤਿਆਂ ਅਤੇ ਪਾਕ ਲੋਕਾਂ ਨਾਲ ਤੈਨੂੰ ਸਿੱਧਾ ਕਰਦਾ ਹਾਂ। ਤੂੰ ਮੇਰਾ ਖਾਲਕ ਤੇ ਮਾਲਿਕ ਹੈ, ਸਦਾ ਤੀਕਰ ਸਾਰੇ ਜ਼ਮੀਨੇ ਕੱਢਿਆ ਤੀਕਰ ਤੇਰੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਵਡਿਆਈ ਅਤੇ ਬਦਲੀ ਕੀਤੀ ਜਾਵੇ। ਮਿਹਰਬਾਨ ਯੇਸ਼ੂ, ਮੈਂ ਤੇਰੇ ਰਾਸਤਾ ਦੇ ਬਦਲੇ ਤੈਨੂੰ ਕੀ ਦੇਵਾਂ। ਮੈਂ ਕਰਤ ਅਤੇ ਬੇਟੀ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਤੇਰਾ ਸ਼ੁਕਰ ਕਰਾਂ। ਮੈਂ ਤੇਰੇ ਅਨੰਦ ਦੇ ਗੀਤ ਸਦਾ ਗਾਵਾਂਗਾ। ਮੈਂ ਆਪਣੇ ਮਦਨ ਚਲੋਂ ਗਾਲਾਂ ਅਤੇ ਜ਼ਮੀਨਾਂ ਗਾਲਾਂ ਅਤੇ ਕੰਮਾਂ ਖੁਸ਼ੀਆਂ ਅਤੇ ਦੁੱਖਾਂ ਸਾਰੇ ਜ਼ਿੰਦਗੀ ਅਤੇ ਮੌਤ ਨੂੰ ਨਜ਼ਰ ਕਰਦਾ ਹਾਂ। ਮੇਰੇ ਬਦਲ ਨੂੰ ਲੈ ਲੈ ਦੇ ਵਿੱਚ ਬਸ ਤੈਨੂੰ ਸਭ ਕਿਵੇਂ ਸਹਿਮਤ ਸਾਫ਼ ਰੱਖ। ਮੇਰੀ ਮਰਜ਼ੀ ਨੂੰ ਲੈ ਲੈ, ਆਪਣੀ ਮਰਜ਼ੀ 'ਤੇ ਚਲਾ। ਮੇਰੀ ਯਾਦ ਨੂੰ ਲੈ ਲੈ, ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਰਿਹਾ ਕਰ। ਅੱਜ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਕਦੀ ਨਾ ਭੁੱਲਾਂ। ਮੇਰੀ ਅੰਦਰ ਨੂੰ ਲੈ ਲੈ, ਤੈਨੂੰ ਵਧਾ। ਅੱਜ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਜੀਵ ਜਾਣਾ ਅਤੇ ਪਿਆਰ ਕਰਾਂ। ਸਾਰੇ ਨੂੰ ਲੈ ਲੈ, ਸਭ ਕੁਝ ਤੇਰੇ ਪਿਆਰ ਵਾਸਤੇ ਕਰਿਆ ਕਰਾਂਗਾ। ਆਮੀਨ। ਮਹਾਨ ਕ੍ਰਿਸ਼ਤੇ ਸੰਤ ਮਾਈਕਲ ਨੂੰ ਸਮਰਪਿਤ ਪ੍ਰਾਰਥਨਾ ਅਤੇ ਮਾਰਕ ਮਹਾਨ ਕ੍ਰਿਸ਼ਤੇ ਸੰਤ ਮਾਈਕਲ ਤੋਂ ਲੜਾਈ ਦੇ ਲਈ ਸਾਨੂੰ ਸੰਵਾਦ ਸ਼ਤਾਨ ਕੱਢੀਆਂ ਦਰਿਆਈਆਂ ਉਹਦੇ ਪੰਜਾਬ ਵਿੱਚ ਬੱਚਣ ਲਈ ਸਾਡੀ ਮਦਦ ਕਰ। ਅਸੀਂ ਵੀ ਮੰਤਰ ਨਾਲ ਬੇਨਤੀ ਕਰਦੇ ਹਾਂ ਕਿ ਖੁਦਾ ਨੂੰ ਮੁਰਖਾਵੇ ਨਾਲੇ ਅਸਮਾਨੀ ਫੌਜ ਦੇ ਸਰਦਾਰਾਂ ਖੁਦਾ ਦੀ ਕੁਦਰਤ ਨਾਲ ਸ਼ਤਾਨ ਦੇ ਸਾਰੀਆਂ ਜ਼ੁਲਮਾਂ ਨੂੰ ਜਾਂ ਦੁਨੀਆਂ ਦੇ ਦਰਜੇ ਦਾ ਨਾਸ਼ ਕਰਨ ਦੇ ਲਈ ਚੁਣੀਆਂ ਕਰਦੀਆਂ ਹਨ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਜੋ ਜ਼ਿਕਰੀਆ ਕਰ ਸਕਦੇ। ਆਮੀਨ। ਸ਼ਕਤੀ ਨਾਲ ਮਸੀਹ ਦੇ ਸ਼ਾਂਤੀ ਵਿੱਚ ਰਹਿ ਕੇ ਮੌਕੇ ਦੇ ਫਲ ਨੂੰ ਹਾਸਲ ਕਰ ਸਕੇ ਅਸੀਂ ਮੰਗਦੇ ਹਾਂ। ਆਪਣੇ ਥਰੂ ਯਿਸੂ ਮਸੀਹ ਦੇ ਰਾਹੀਂ ਗੁਰਬਾਣੀ ਨਾਲ ਹੋਵੇ। ਕੋਈ ਗੁਰੂ ਦੁਆਰੇ ਦਾ ਬਾਪ ਅਤੇ ਬੇਟਾ ਅਤੇ ਰੂਪ ਆਪਣਾ ਸਵਾਦ ਅਦਾ ਕਰੇ। ਦੁਆਇਆ ਕਰ ਸ਼ਾਂਤੀ ਦੇ ਅਨੰਤ ਜੀਵਨ ਪਾਵਨ ਦੇ ਮੁਰਿਆ ਨੂੰ
Thank you.
अगले जीवन की बात और सवाल सारे। थैंक यू।
उस समय के उत्ते 16-17 साल का सी जो तो मैं जानता हाँ और बहुत ही वो प्यार वाला और नेक बंदा सी और बहुत लोगों के नाल प्यार करने वाला सी और प्रभु के घर के भी जो मैं जानता से उस समय उत्ते परमेश्वर को बहुत ही मानता सी और एक बार वो 10वीं तो बाद सैमिनरी के गया सी सैमिनरी के आने तो बाद अपने बिजनेस के लग गया तो मैं उन्होंने परिवार के वास्ते प्रार्थना करता कि परमेश्वर उन्होंने रूह में टोनी की रूह आत्मा शांति दे उन्होंने परिवार को शांति बख्शे।